अगर आप भी चाहते हैं ARS म्यूजिक का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे नाचे खातिर गहिनी रे जिला मोतिहारी, उहावा के लइका स कइले बरियारी। अरे नाचे खातिर गहिनी रे जिला मोतिहारी, उहावा के लइका स कइले बरियारी। घाटा लागल रहे रात में, घाटा लागल रहे रात में, यादव जी के बारात में। घाटा लागल रहे रात में, यादव जी के बारात में। यादव जी के बारात में। रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गानापीपर। अरे साटा पगैनी हराती के नाचे, वहाँ के लइका बोलावे हमके पाछे। साटा पगैनी हराती के नाचे, वहाँ के लइका बोलावे हमके पाछे। ले लिहल माचा दे दिहल साजा, बाजा में हमके साथ में। घाटा लागल रहे रात में, यादव जी के बारात में। घाटा लागल रहे रात में, तिवारी जी के बारात में। अरे राती के पाजा में उ पहुँची अहिले, का कही सखी बड़ी गते कैले। अरे राइटर विकास भोजपुरिया न छोड़ी, अमन सूरज तो है अबे कोरी। अर्जुन दुबे कहे कन्हैया, बजल तू रह हमरे बात में। घाटा लागल रहे रात में, दुबे जी के बारात में। घाटा लागल रहे रात में, शर्मा जी के बारात में। अरे नाचे खातिर गहिनी रे जिला मोतिहारी, उहावा के लइका स कइले बरियारी। अरे नाचे खातिर गहिनी रे जिला मोतिहारी, उहावा के लइका स कइले बरियारी। घाटा लागल रहे रात में, घाटा लागल रहे रात में, यादव जी के बारात में। घाटा लागल रहे रात में, यादव जी के बारात में। रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गानापीपर।